इचिन इनाउसिंग इश्वरना आइगी नुंगदा फोंदोकपिबगी मपान ईश्वर पाउसी संदोकचब ngमहनबिबगीदमक अहानबदा ईश्वरबु मुखेली तना थगतजरी अइना ईश्वरगी वापोक संदोकचब मतम असिदा कनागुंबा पास्टर इवांजेलिस्ट कनागुंबा चर्च अमगी अमदि कनागुंबा अमगा मरी अमता लेनजदे अइगी नुंगदा अइगी थमोइदा ईश्वरना वा ngangbibagi मपानना ईश्वरगी अनिंगबा अपामबगी मतुंगिना अइना संदोकचबनी थवाइदा हेना सखुतचब यानानबा ईश्वरना लोइनबिबा अमदि पांगबिबा ओइसुनु ईश्वरगी वही खरा तामिनसी पाखोन चटपसिंगी थबक बंदु मंगा पदा कुंथ्रा निथोय सिदा कई फोंदोकपि हेबसे कोइ खंगिनसी ममांगैदा जीसु ख्रिस्टगी सेबोकसिंगना मतौ करमना ईश्वरगी वापाव संतोलमी अदुगा मखोयगी पुंसीदा सुकिमतिक अवाबा कया खांखी हाइबदो अखना शास्त्र सि नैनबा मतमदा पाजबा मतमदा अखना उबो फंगी पीटरगा जोहानगबो हलुपसिंगना मतम अदुगी लुसिंगबसिंग ईश्वरबु निंगबा ईश्वरबु थाजबा ईश्वरगिनी हाइदना लुसिंगलिबा मयाम अमा ताइबंग पालसिदा लेरमनी मखोयना जीसु ख्रिस्टबु खंगसु मखोयना थाजबा ngमलमदे लौचिनजबा ngमदे अदुगा पीटर अमसुंग जोहान मखोयना ईश्वरगी मतिंग मंगाल मखोयना ईश्वरगी अचुंबा सर्गगी ओइबा अफबा पाउसिंग अतु मखोयना हाइदोको लेबलमदे मतम अदुदा पीटरना जोहानना अनाबा कया फनबिबा खोंटेक मितांगबा कया फनबिबा ईश्वरगी पांगलगी मतुंगिना तौबा मयामसिंग अदु खुदमसिंग अदु उबा मतमदा मतम अदुगी लुसिंगबासिंग फारिसीसिंग साधुगीसिंग शास्त्रगी ओजा अखंग अहि मखोयगी थबकसिंगदु उबा मतमदा कलकपा खमनबा साउनिंगमना पिकथलमी मखोयना मखोयगी मथक्ता मरान सिरगा मखोयबु कैसुम संगदा थमगा कैसुम संग अदुदा मपुंसी लेननाबा मखोयना सिन मखोयबु कैसुम संगदा थंबिखि मखोयना लेइबा मतमदसु ईश्वरगी वापाव संदोक लेलमदे पीटर अमसुंग जोहान फारे कैसुम संगदा थम्मे हाइदना मखोयना कीदुना दि मखोयना निंहन्नदुना ईश्वरगी वापाव संदोक लेबलमदे जेल मनुंग अदुदा कैसुम संग मनुंग अदुदा ईश्वरगी वापाव अंगप फंगना संदोक पिरम अहिंग अमदा ईश्वरना मखोयगी थोंग अदु हंदोक पिदुना ईश्वरना मखोयबु पुथोक पिरे मतम अदुदा गमलेल कोबा वेनगी उजा लुसिंगबा अमा लाक्तुना मखोयगी मथक्ता ngamबा हौरे हौसिकति अइना नखोयदा हाइरिबनी मीसिंग असिदगी नखोयना चाइथोक्तुना मखोयबु थादोउ मरमदि वखल असि नत्रगा थबक असि मीसिंगदगी ओइरबदि मसि मांगजखिगनि पीटर अमसुंग जोहाना संदोकलिबा ईश्वरगी वापावजिंग असि मिओइबगी ओइरबदि मखोय मसाना दम मांगजखिगनि मखोय मिओइबगी अनिंगबा अपामगी मतुंग ओइना तौबो ओइरबदि मखोय मतम खरा संदोकजरगा मखोयदा येखाइ थेंगाइबा मखोयदा फुबीबा चैबीबा किहनबा खंगनबा असिगुंबा कया तौरिबसि मखोय हिजरगा दम तोखिगनि हाइना हुजिकि वयेलगी लुचिंगबा वयेनगी ओइगा असिना मखोयगी मथक्ता मियामगी मथक्ता फोंदोकपि तयुंगमसुंग ईश्वरदगी ओइरबदि नखोयना मखोयबु मांगहनबा ngamloi ईश्वरगी मायोक्ता लेपसिंग मक्नी हाइना नखोयबु खंगबसु याय ईश्वरदगी ओइरबदि नखोयना मखोयबु मांगहनबा ngamloi ईश्वरगा मीगा चांगदमनबा करिसु मतिक मपा लेते ईश्वरदगी लाकबा ईश्वरना तौहनिंगबा थबकतो अखोयना तैबंग पांदा अखोयना तौई मदु अखोयना तौनिंगदे हाइरबसु अखोय ngangningde हाइरबसु अखोय करिंगदा फोंदोकनिंगदे हाइरबसु अखोय ngamde ईश्वरना नुंगदा वांगांबी इथिन पीबी वखल पीबी बुद्धि पीबी लौसिंग पीबी ज्ञान पीबी मरम अदुननी मतम अदुदा पीटर अमसुंग जोहानगना अंगल्प फंगना अमदि अकी अखंग लेतना अवाबा खुदोंथिबा कया थेंगनरबसु ईश्वरगी वापाव ईश्वरगी अहिंगबा वैसिंग असे अंगल्प फंगना संदोलेबसु जेल मनुंगदा लेरबसु ईश्वरगी वापाव संदोक लेबलमदे मखोयना लेबा मफम खुदिमता ईश्वरगी मतिक मंगालदो मयक सेंगना फोंदोकपि ईश्वरगी मायोक्ता लेपसिंग मक्नी हाइना नखोयबु खंगबसु याय मदुदा मखोयना महाका यानारे अदुगा मखोयना पाखोन चटपसिंगबु कौरगा मखोयबु यैदुना जीसुगी मिंगदा nganगदननबा कन्ना याथंग पीरगा मखोयबु थादोकले जीसुगी मरमदा nganगदननबा मखोयबु तीन फुबीरे यैबीरे अदुगा मखोयदा हाय नखोय अमुक हन्ना जीसु ख्रिस्टगी वा संदोकनु मखोयना फुबीरे चैबीरे अदुगा मखोय अदु थादोकपिखि मरम अदुना मखोयना मिंग अदुगी मरमदा इकाइबा खांगबा मतिक चाइ हाइना हराउजदना अहलु मांगदगी चतोकरे मिंग हाइबसि करिनो जीसु ख्रिस्टगी मिंग अदुबुनि ईश्वरगी मिंग अदुबुनि महाकि मरमगी दमा अखोयना इकाइबा खांगजबा अखोयना चाइना खांगजबसि अखोय मतिक चाइको हाइना मखोयना हराउजरगा चले अइमोदा ngasi फुबीरे ngasi अखोयगी चर्च अदुदा लागा अखोयबु अवाबा तहनबिरे अखोयगी पास्टर इवांजेलिस्ट फुबीरे नंगी मरम ओइरगा लमदम असिदा लेरिबा क्रिश्चियन सिंबु अवाबा नंगले हाइदुना मी अमकी मथक्ता मरान सिबगी महुत्ता मखोय अनिना मतौ करमना ईश्वरबु थागतकी मिंग अदुगी मरमदा अखोयना अवाना खांगबा अखोयना इकाइबा नंगबा अखोयगी मतिक चाइ हाइना मखोयना हराउजदुना हलुपसिंग अदुगी मी तिलबा मीटिन संग अदुदगी मीटिन अदुदगी
ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯆꯠꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯅꯨꯃꯤꯠ ꯈꯨꯗꯤꯡ ꯏꯁꯣꯔ ꯅꯤꯡꯅ ꯁꯪꯗ ꯑꯃꯁꯨꯡ ꯌꯨꯝ ꯌꯨꯝꯗ ꯃꯈꯣꯏꯅ ꯖꯤꯁꯨꯗꯤ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯇꯝꯕꯤꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯁꯟꯗꯣꯛꯄ ꯇꯣꯛꯂꯝꯗꯦ ꯃꯁꯤꯅꯤ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯀꯩꯁꯨꯝꯁꯪ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯋꯥꯔꯛꯄ ꯈꯥꯝꯖꯤꯟꯕ ꯐꯥꯖꯤꯟꯕ ꯐꯨꯕꯤꯕ ꯆꯩꯕꯤꯕ ꯀꯤꯍꯟꯕ ꯈꯪꯍꯟꯕ ꯌꯥꯊꯪ ꯀꯌꯥ ꯄꯤꯔꯒ ꯅꯪ ꯖꯤꯁꯨ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯒꯤ ꯋꯥꯄꯥꯎ ꯁꯟꯗꯣꯛꯄ ꯌꯥꯗꯦ ꯅꯪ ꯇꯧꯒꯅꯨꯀꯣ ꯍꯥꯏꯅ ꯊꯤꯅ ꯐꯨꯕꯤꯔꯒ ꯀꯩꯁꯨꯝꯁꯪꯗ ꯊꯝꯕꯤꯔꯕ ꯐꯖꯜꯂꯕ ꯐꯥꯎꯕꯗ ꯃꯈꯣꯏꯅ ꯀꯩꯁꯨꯝꯁꯪꯗ ꯂꯩꯅ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯄꯥꯎ ꯁꯟꯗꯣꯛꯄ ꯂꯦꯞꯇꯕꯒꯤ ꯃꯔꯝꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯐꯥꯖꯟꯕ ꯉꯝꯗꯦ ꯃꯈꯣꯏꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯤꯔꯦ ꯊꯤꯅ ꯐꯨꯔꯒ ꯁꯦꯟꯅꯤꯡ ꯆꯤꯠꯇ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯤꯔꯛꯑꯦ ꯆꯩꯅꯥ ꯑꯗꯨ ꯀꯤꯕꯒꯤ ꯈꯥꯡꯕ ꯉꯝꯃꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯄꯥꯎ ꯁꯟꯗꯣꯛꯄ ꯂꯦꯞꯂꯝꯗꯦ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯑꯁꯦꯡꯕ ꯃꯅꯥꯏꯁꯤꯡꯅ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯕ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯔꯥꯟ ꯈꯨꯕꯝ ꯐꯪꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯈꯣꯏꯅꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯆꯥꯎꯔꯕ ꯔꯣꯜ ꯑꯃ ꯂꯧꯕꯤꯔꯝꯃꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯎꯕ ꯐꯪꯕꯅꯤ ꯄꯥꯈꯣꯟ ꯆꯠꯄꯁꯤꯡꯒꯤ ꯊꯕꯛ ꯄꯟꯗꯨꯞ 5 ꯄꯗ 39ꯗꯒꯤꯅ 92 ꯑꯁꯤ ꯐꯥꯎꯒꯤ ꯃꯅꯨꯡ ꯑꯁꯤꯗ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯄꯤꯕꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯍꯩ ꯑꯃ ꯍꯥꯏꯔꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯁꯣꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯋꯥꯔꯛꯄꯤꯕ ꯐꯨꯕꯤꯕ ꯆꯩꯕꯤꯕ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯤꯌꯟ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗꯁꯨ ꯅꯍꯥꯛꯅ ꯑꯗꯨ ꯉꯥꯡꯉꯨꯕꯗꯒꯤ ꯅꯍꯥꯛꯅ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯨꯕꯗꯒꯤ ꯅꯍꯥꯛꯅ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯄꯥꯎ ꯑꯗꯨ ꯁꯟꯗꯣꯛꯂꯨꯕꯗꯒꯤ ꯉꯁꯤꯗꯤ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯤꯌꯟ ꯀꯌꯥ ꯑꯋꯥꯕ ꯅꯪꯉꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯤꯌꯟ ꯀꯌꯥ ꯆꯩ ꯆꯥꯔꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯆꯔꯆ ꯀꯌꯥ ꯃꯩ ꯊꯥꯔꯦ ꯆꯔꯆ ꯀꯌꯥ ꯊꯨꯒꯥꯏꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯤꯗꯨꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯠꯇ ꯉꯥꯡꯗꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯠꯇ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯇꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯉꯁꯤꯐꯥꯎ ꯎꯠꯂꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤꯗꯃꯛ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯑꯅꯤꯡꯕ ꯑꯄꯥꯝꯕꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯀꯨꯝ ꯃꯊꯥ ꯅꯥꯏꯗꯅ ꯏꯁꯣꯔꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯦꯞꯆꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕꯗꯤ ꯑꯩꯅ ꯏꯁꯣꯔ ꯊꯥꯖꯕꯒꯤ ꯑꯩꯅ ꯖꯤꯁꯨ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇ ꯅꯤꯡꯖꯕꯒꯤ ꯀꯔꯤꯁꯨ ꯀꯥꯟꯅꯕ ꯂꯩꯇꯦ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯖꯤꯁꯨꯗꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯅꯤ ꯊꯧꯖꯥꯜ ꯍꯩꯕꯅꯤ ꯉꯥꯛꯄꯤ ꯍꯩꯕꯅꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯑꯗꯨ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯗ ꯂꯩꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯄꯥꯡꯒꯜ ꯑꯗꯨ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯗ ꯂꯩꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯅ ꯀꯅꯥꯕꯨꯁꯨ ꯏꯀꯥꯏꯕ ꯂꯩꯖꯗꯦ ꯏꯁꯣꯔꯗꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯅ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯕ ꯅꯠꯇꯦ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯖꯤꯁꯨ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇ ꯑꯁꯤ ꯇꯥꯏꯕꯪ ꯄꯥꯟꯕ ꯄꯨꯝꯕꯒꯤ ꯖꯥꯇꯤ ꯄꯨꯝꯕꯒꯤ ꯑꯃꯠꯇ ꯉꯥꯏꯕ ꯏꯁꯣꯔꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯣꯏꯈꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯣꯏꯔꯒ ꯇꯥꯏꯕꯪ ꯄꯥꯟꯕꯗ ꯂꯥꯛꯈꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯕꯥꯏꯕꯜ ꯑꯁꯤ ꯅꯩꯅꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯥꯖꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯈꯪꯕ ꯉꯝꯒꯅꯤ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯤ ꯏꯁꯣꯔꯅ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯇꯥꯏꯕꯪ ꯄꯥꯜꯂꯒ ꯂꯥꯛꯄꯤꯈꯤꯕꯅꯤ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯄꯣꯛꯑꯒ ꯂꯥꯛꯇꯕ ꯌꯥꯗꯕꯒꯤ ꯃꯔꯝꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤꯗ ꯂꯥꯛꯄꯤꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯄꯥꯟꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯗꯤ ꯃꯄꯥ ꯃꯆꯥ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯦꯡꯕꯒꯤ ꯃꯤꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯉꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯅꯤ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯊꯥꯖꯈ꯭ꯔꯕꯁꯤꯡꯁꯨ ꯊꯥꯖꯗ꯭ꯔꯤꯕꯁꯤꯡꯁꯨ ꯏꯁꯣꯔꯕꯨ ꯌꯥꯝꯅ ꯈꯪꯕꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯏ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯑꯆꯨꯝꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯐꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯆꯠꯆꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀꯟꯖꯕ ꯐꯪꯅꯅꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤ ꯍꯌꯦꯡ ꯅꯣꯡꯃꯗꯤ ꯁꯣꯏꯗꯅ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤ ꯊꯥꯗꯣꯛꯑꯒ ꯑꯩꯈꯣꯏ ꯅꯣꯡꯃꯗꯤ ꯆꯠꯀꯗꯧꯔꯤꯕꯅꯤ ꯑꯩꯅ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯠꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤꯅ ꯆꯠꯀꯗꯕ ꯃꯐꯝ ꯑꯅꯤꯈꯛ ꯁꯨꯡꯁꯣꯏ ꯁꯣꯏꯗꯅ ꯂꯩꯕꯅꯤ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯉꯁꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯄꯥꯎ ꯇꯥꯔꯒ ꯅꯍꯥꯛ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯉꯝꯕ ꯌꯥꯏ ꯉꯁꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯄꯥꯎ ꯇꯥꯔꯒ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯍꯩ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯑꯆꯨꯝꯕꯗꯨ ꯈꯛꯇꯪ ꯑꯩꯒꯤ ꯆꯤꯟꯗꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯗꯒꯤ ꯊꯃꯣꯏ ꯁꯦꯡꯅ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯆꯕꯗꯨꯅꯤ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯑꯩꯅ ꯁꯣꯏꯈꯤꯕ ꯂꯥꯟꯈꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯑꯃ ꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯗꯕꯅꯤꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯁꯣꯏꯕ ꯑꯔꯥꯟꯕ ꯀꯌా ꯌꯥꯎꯈ꯭ꯔꯕꯁꯨ ꯇꯥꯕꯤꯔꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯌꯦꯡꯕꯤꯔꯤꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯅ ꯉꯥꯛꯄꯤꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯖꯤꯁꯨ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯒꯤ ꯃꯤꯡꯗ ꯑꯩꯅ ꯑꯁꯥ ꯇꯧꯖꯩ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯏꯁꯣꯔꯅ ꯃꯇꯝ ꯆꯨꯞꯄꯗ ꯌꯦꯡꯕꯤꯈ꯭ꯔꯕ ꯑꯃꯗꯤ ꯇꯥꯖꯈ꯭ꯔꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯕꯣꯔ ꯃꯔꯥꯡ ꯀꯥꯏꯅ ꯄꯤꯕꯤꯕ ꯑꯣꯏꯁꯅꯨ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯅ ꯃꯇꯝ ꯆꯨꯞꯄꯗ ꯂꯣꯏꯅꯕꯤꯕ ꯑꯣꯏꯁꯅꯨ ꯑꯥꯃꯦꯟ